एगो नदी के किनारे उही नदी में जुड़ल एगो तालाब रहल। तालाब में पानी गहरा होखेला, यही खातिर ओमे काई और मछलियन के प्रिय भोजन पानी वाला छोटा छोटा पौधा उगेले। ऐसन स्थान मछलियन के बहुत पसंद होखेला। ऊ तालाब में नदी से बहुत मछली आके रहत रानी। ऊ तालाब लंबी लंबी घास और झाड़ी से घिरल रहला के कारण आसानी से नजर ना पड़त रहल। उही में 3 मछलियन के झुंड रहत रहल, जौने के स्वभाव अलग अलग रहल। अन्ना मछली संकट आवे के लक्षण देख के संकट टाले के उपाय करे में विश्वास रखत रहल। पृथ्वी मछली कहत रहल संकट आइला पे ही उसे बचे के उपाय करे के चाहिए। और यदि मछली के सोचब रहल कि संकट के टाले या बचे के बाद सोचब बेकार बा, जौन भाग में लिखल बा ऊ हो के रही। एक दिन शाम के मछुआरा लोग मछली पकड़ के घर जात रहलन। बहुत कम मछली उनके जाल में फसल रहनी, यही से उनका चेहरा उदास रहल। तबे वो लोगन के झाड़ी के ऊपर मछली खाए वाला पक्षियन के झुंड दिखाई देला। सबके चोंच में मछली दबल रहल। सब चौंक गइलन और एक आदमी अनुमान लगौलस। दोस्त लोग, लगातार झाड़ी के पीछे नदी से जुड़ल तालाब बा, जहाँ इतना सारा मछली पल रहल बाड़ी। मछुआरा लोग खुश होके झाड़ियों के पास से तालाब के किनारे आ गइलन और ललचाई नजर से मछलियन के देखे लागल। ए तालाब में तो मछली भरल बाड़ी, आज तक हमनी कहीं पता ही ना लागल। यहाँ हमनी के ढेर सब मछली मिली। आज तक सांझ होखे वाला बा, बिहान सवेरे आके जाल डालल जाई। ए तरह मछुआरा लोग दूसरा दिन के कार्यक्रम तय करके चल गइलन। तीनों मछली मछुआरा के बात सुन लेनी। दोस्त लोग, सबने मछुआरा के बात सुन ली। अब हमनी के यहाँ रहब खतरा से खाली नहीं खे। खतरा की सूचना हमनी के मिल गई बा। समय के हिसाब से अपन जान बचावे के उपाय करे के चाहिए। हम अभी इस तालाब के छोड़ के नहर के रास्ता से नदी में जा रहे बानी। ओकरा बाद मछुआरा आवे, जाल फेंके हमार का। तब तक तो हम बहुत दूर अटखेलियां कर रहे होखब। तोहरा के जाए के बात जा, हम त ना आई। अभी खतरा आयल कहाँ बा, जौन इतना घबराए के जरूरत बा। हो सकेला संकट आइबे ना करे। ओ मछुआरा लोग के लौट के आवे वाला कार्यक्रम रद्द हो सकेला। तो आपन भाग्य वाली बात कहलो, भगले से कुछ ना होखी। मछुआरा लोग के आवे के बाद तो आई है। हमने के जाल में फंसे के बाद तो हमने फंस जाए, किस्मत में मर जाए भी लिखल बा, तो का कइल जा सकेला। ए तरह अन्ना ता उहे समय चल गइल। पृथ्वी और यदि तालाब में ही रह गनी। सबेर भयल तब मछुआरा जाल लेके अइलन और तालाब में जाल फेंके लागल और मछली पकड़े लागल। पृथ्वी संकट दिखलस, तब लागल जान बचावे के उपाय सोचे। तबे ओकरा के याद आयल कि तालाब में कुछ दिन से एगो मरल ऊद बिलाव के लाश तैर रहल बा, जौन ओकरे बचाव में काम आ सकेले। जल्दी ओकरा के लाश मिल गई। लाश सड़े लागल रहल। पृथ्वी लाश के पेट में घुस गई और सड़ रहल लाश के गंध आपन शरीर पे लपेट के बाहर निकलल। कुछ देर में मछुआरन के जाल में पृथ्वी फंस गई। मछुआरा अपन जाल खिंचलस और मछलियन के तालाब के किनारे जाल से उलट देलस। बाकी मछली सब तड़पे लगनी, लेकिन पृथ्वी सांस रोक के मरल मछली की तरह पड़ी रहल। मछुआरा के बदबू के भभका लागल। ऊ मछलियन के देखे लागल। ऊ शांत पड़ल पृथ्वी के उठौलस और सुंघलस। ही त कई दिन के मरल मछली बाड़ी, सड़ चुकल बाड़ी। तब ऊ मछुआरा बुरा सा मुंह बना के पृथ्वी के तालाब में फेंक देलस। पृथ्वी अपन बुद्धि के प्रयोग करके संकट से बच निकले में सफल हो गई। पानी में गिरते ही गोता लगौलस और सुरक्षित गहराई में पहुंच के आपन जान के खैर मनौलस। यदि भी दूसरा मछुआरा के जाल में फंस गई और एगो टोकरी में डाल देहल गई।
भाग्य के भरोसे बैठे रहल वाली यद्दी भी उही टोकरी में अन्य मछलियन के तरह तड़प तड़प के मर गई। शिक्षा, भाग्य भी उनकर ही साथ देला जे कर्म करेला। हमनी के YouTube चैनल अभी सब्सक्राइब करी। नया वीडियो देखे खातिर बेल आइकन जरूर दबाई। रहुआ हमनी के वीडियो पे आपन कमेंट जरूर दी। वीडियो लाइक करके आपन मित्रन से शेयर जरूर करी।